लासो फ्‍याफु लङ्ग्‍यानखेन रोजगु याम्बु महानगरपालिकासे सेङ्बा मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्जला रेडियो तरंगरे रेदाङसेन सेङ्बान हाबा तामाङ ग्‍योइला रेडियो गेताङ नाङसल ङ्‌यान्‍बारी भिसी सानबारी भिसी रेडियो ठ्वाङ्सी रेडियोला ङामरे दान्‍छ्‌याबा ह्राङनी बेनादन तिनीला गेताङरे ढेन्‍मुला। ङा गेताङ सेङ्खेन ह्राङनीलान रो तीर्थमान बोल तामाङ। ङ्‌यान्‍खेन रो ह्राङनीसे चु गेताङ याम्‍बुला छ्‌यामरी याम्‍बु ख्‍यारख्‍युरला नाम्‍साग्‍यामसे कुचुइसे ब्‍लेथेक डु अर्थात् 94.6 मेगाहर्जला रेडियो तरंग ग्‍यालाम सानबान ज्‍योन खबा मुला भिसमी चुनोन गेताङ ह्राङनीसे जम्‍बुलिङ खोरला हानङ दम्‍मान स्‍युसी, विश्‍वला हानङ दम्‍मान स्‍युसी ङनीला अनलाइन प्रसारण www.metrofm.org.np मार्फत सानबान ज्‍योन खबा मुला। ङनीसे विशेष लसीमी आघोबा तामाङगदेदा गोना लबाला लागिरी, आसेबा तामाङगदेदा सेना लबाला लागिरी, मेर्से चिबा तामाङगदेदा छिङ्बाला लागिरी, चोना लबाला लागिरी तामाङलान तामगदेदा ख्रेन्‍बान हबा लमुला। तामाङला ग्‍योइला ताम, ग्‍योइ काइला ताम, धर्मला ताम, रिमठिमला ताम अनि य्‍हाङतामला तामगदे ख्रेन्‍बान हबा लमुला। ङनीसे गेताङ नाङसलरी रेदाङसेन लुलु लुलु भिसी वस्तुला सेरो फेरोरी चिसी गेताङ नाङसल सेङ्बान हबा लमुला। रेदाङसेन गेताङ नाङसल सेङ्बालान ताङरी तिनी मीरे अर्थात् मंगलबार कुनला श्रृङ्खला न्‍हङरी मुला। मीरे मंगलबार कुनला गेताङ न्‍हङरी समसामयिक राजनीतिक विषय वस्तुला ख्‍यारख्‍युररी चिसी म्‍हेन्‍दो गिक तामाङ अगुवादेन छ्‌याम तामाङ गोबनदेन छ्‌याम अन्तर्वार्ताला गेताङ सेङ्बान हबा लमुला। मीरे मंगलबार कुनला गेताङरी तिनीला गेताङरीनोन समसामयिक विषय वस्तुलान ख्‍यारख्‍युररी चिसी म्‍हेन्‍दो गिक तामाङ अगुवादेन छ्‌याम अन्तर्वार्ताला गेताङ सेङ्सेला मुला। तिनीला विषय वस्तु चा तिग मुला भिसमी तिनी चिक्‍खिन नेकपा माओवादी केन्द्रसे सरकारदा पिन्‍बा समर्थन फिर्ता किन्‍बा मुला। ग्‍ले ठिमग्‍यामसे फिर्क्‍याबा थोन्‍बा मुला ङ्‌यान्‍खेन रोजुगु। विशेष लसीमी नेकपा माओवादी केन्द्रदेन छ्‌याम सरकार सञ्चालन लबा धुइरी केपी ओली नेतृत्वसे ल्‍हुलु ल्‍हुलु जुन सहमतिगदे लबा मुबा, थेनोन सहमतिगदे कार्यान्वयन आतबा भिबान दाते नेकपा माओवादी केन्द्रसे सरकारदा पिन्‍बा समर्थन फिर्ता किन्‍बा मुला। तिनी य्‍हाङदे सरकारग्‍यामसे फिर्ता थोन्‍बा घोषणा लसी जिन्‍बान मुला भिसमी, दाते ज नेकपा एमाले जुन नेतृत्वला सरकार मुबा केपी ओलीसे चा विशेष लसी संसदरीन सामना लला, अविश्वासला प्रस्ताव बसैनोन थेलान सामना लला भिसी पाङ्सी चिबा अवस्था मुला। दातेला राजनीतिक घटनाक्रम हाराङ लसी लेजी अनि जुन चुला निराकरण हाराङ लसी लबारी हामला। छ्‌यामरी दातेला समसामयिक राजनीतिक विषय वस्तुला सेरो फेरोरे चेसे तिनीला डोन्‍बो नेकपा माओवादी केन्द्रला सचिवालय मुल्मी अनि ङाच्छाला माननीय युवा तथा खेलकुद लोन्‍पो हित बहादुर तामाङदेन छ्‌याम तिगै ताम लसेला मुला ङ्‌यान्‍खेन रोजुगु अन्तर्वार्ताला गेताङ सेङ्सेला मुला। गेताङ नाङसल ङ्‌यान्‍बा ललस्‍युगु गेताङ नाङसलदा ङाच्छा भोर्गे याखरी व्‍हाइग्‍यामसे चु व्‍हाइ सान्‍बा ललस्‍युगु तिनीला डोन्‍बो नेकपा माओवादी केन्द्रला सचिवालय मुल्मी हित बहादुर तामाङदेन छ्‌याम अन्तर्वार्ताला गेताङ थोसी हानोन आसेला मुला। दाते चा गेताङरी चु व्‍हाइ ह्राङनी मोक्‍कोलना लागिरी। ङामी तामाङका। ए होइन ना ङामी तामाङका। ए होइन ना ङामी तामाङका। डम्फु ङाला चिनारी, डम्फु ङाला चिनारी। ङाला सेमला कैरन स्याप्पा टुङ्नाला भाकारी। ङाला सेमला कैरन स्याप्पा टुङ्नाला भाकारी। ए होइन ना ङामी तामाङका। एमेसे सेङ्बा रिमठिम ङाला लोसडङ मुला। ङ्‌यान्‍खेन रोजुगु गेताङला ङाच्‍छारी ह्राङनीसे छेवाङ तेन्‍जिङ लामाला काइरी मुबा चु व्‍हाइ ङ्‌यान्‍स्‍योजी। चु व्‍हाइ ह्राङनीला ङोन्‍छाङरी तामसलिङ क्यासेट एल्बमग्‍यामसे थान्‍बा हिन्‍ना। तिनी मीरे मंगलबार कुनुला श्रृङ्खला न्‍हङरी मुला। मीरे मंगलबार कुनुला गेताङरी म्‍हेन्‍दो गिक तामाङ अगुवादेन छ्‌याम तामाङ गोबनदेन छ्‌याम अन्तर्वार्ताला गेताङ सेङबान खबा लमुला। तिनीनोन समसामयिक विषय वस्तुला सेरोफेरोरी चिसी अन्तर्वार्ताला गेताङ सेङबाला लागिरी डोन्‍बोला रूपरी टेलिफोन मार्फत ङनीसे ङ्‌योइसाङ फुल्‍बा मुला। नेकपा माओवादी केन्द्रला सचिवालय मुल्मीला छ्‌यामरी ङाच्‍छाला माननीय युवा तथा खेलकुद लोन्‍पो हितबहादुर तामाङ। दाते तिनीला डोन्‍बो हितबहादुर तामाङ ज्‍योज्‍यो टेलिफोन सम्पर्करी मुस्‍योला, ज्‍योज्‍योदान डेन लबारी निवेदन मुला। लासो फ्‍याफुल्‍ला ज्‍योज्‍यो। फ्‍याफुल्‍ला। गेताङ नाङसली ह्राङदा स्वागत मुला, डेन मुला ज्‍योज्‍यो। ल, धन्यवाद। अनि ह्राङनीला पार्टीसे मी सरकारदा पिन्‍बा समर्थन तिनी चेक्‍खिन फिर्ता किन्‍स्‍योजी। तिग्‍दा चुह्रङ् लस्‍योबा हिन्‍ना? ए, तेरेम चु बारेरी ङाइ पाङ्बा भन्‍दा ङाच्‍छान मुक्कन जनसमुदायदा जानकारी तजिन्‍जी मुला बिरङ्गम ढिङला ङादा। तसी भिसम चु विषय ङनी पार्टी, नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्र से चु सरकारला बारेरी छलफल लसो। तिनी हेन्‍छा लदिबला आहिन। चु भन्‍दा ङाच्‍छाहेन्‍सेन चु सरकारला बारेरी चर्चा परिचर्चा चलाइदिबान लेङ मुबला। खास गरी मुलुकरी हान्‍दे छार राजनीतिक परिस्थिति सिर्जना तबला मुला। हिन्‍ना। दशौं वर्ष संघर्ष लसीदाले नेपाली जनतासे प्राप्त लबला संविधान सभा मार्फत छार संविधान सेङबला मुला। लसो। र चु छार संविधान मी सेङजी, चु ऐतिहासिक महत्वला कार्यक्रम तार काम सम्पन्न तजी। तर थेला साथ साथरी चु संविधान कार्यान्वयन लबा कुरो उत्तिकन महत्वपूर्ण मुला। हिन्‍ना। य्‍हाङसे थे संविधान सेङताले संविधान कार्यान्वयन लबा हामी भिसम थेला थे संविधानला हजुन मतलब तब कुरो आहिन। लसो। थेह्रङ् तबादै चु संविधान कार्यान्वयन लबाला लागिरी विभिन्न हिसाबसे, खास गरी आधा चु काङ्सल जनसंख्या उगर्दिसी चिबा मधेसी समुदाय अन्‍दे आन्दोलनरी मुला, थे आन्दोलनरी मुबा शक्तिगते तनु चु अन्‍दे संविधान संशोधन लसी तमु कि तालसी तमु, सरकाररी पबता प्रयत्न लइ। अझै संविधान निर्माण प्रक्रियारी महत्वपूर्ण भूमिका निर्वाह लबा नेपाली कांग्रेस नु अन्‍दे प्रतिपक्षरी टिजिउ मुला, जुन मुलुकला ठाउँ भन्दा ङाच्‍छाङ दल हिन्‍ना। हिन्‍ना। थेतनु सरकारी सहभागी लइ। र थेला लागिरी जे सरकार नेतृत्व लबा पार्टीला हैसियतसे र स्वयं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीला पार्टी तेन्‍ग्‍याम प्रधानमन्त्रीला तर्फग्‍याम जे प्रयत्न लइ। त थे लदोजी पाङ्‌दाले बारम्बार पाङ्‌मन्त्री, सरकार नेतृत्व लबा नेकपा एमाले तेन्‍ग्‍याम थेला मुख्य नेता केपी शर्मा ओली अन्‍देला प्रधानमन्त्रीसे थे पहल नु हल्लानी पहिलो कुरो। दोस्रो कुरो चा पटक पटक चु भन्‍दा ङाच्‍छा जतिखेर सरकार निर्माण तजी, सरकार निर्माण तबा बेलारी नु संविधान नेपाली कांग्रेसला नेतृत्वग्‍यामसे घोषणा तजी। अथवा नेपाली कांग्रेससे सरकारला नेतृत्व लना लना संविधान घोषणा तजी। तेरे संविधान घोषणा तबा लगत्तै सरकारला नेतृत्व लबा पार्टी नेकपा एमाले तजी। थे नेकपा एमालेसे चु बालजेला, खास गरी चु कोर्की बजेट थे सरकारला नेतृत्वग्‍यामसे प्रस्तुत लहै, थे भन्‍दा लिच्‍छा चा बजेट घोषणा लबादेन मी प्रचण्डला नेतृत्वरी कोर्की राष्ट्रिय सहमतिला सरकार गठन लबा कामला सहमति। पहल गत मिनु स्वयं केपी शर्मा ओलीजी लसेन भिबा भद्र सहमति नै तबला मुबा। अनि त्यसमा महामन्त्री जा न तेजे चु मधेसी दलगतेदेन छ्‌याम आन्‍देला चु संविधान घोषणा प्रक्रियारी असहमति जनाइदिसी आन्दोलनरत जति शक्ति मुला थेदेन छ्‌याम गम्भीरतापूर्वक छलफल बहस लबादेन छ्‌याम थेन्‍से उठाइदिबला समस्या हल लबारीनु लागि परादिनी। र नेपाली कांग्रेस ह्रङ्‌बा कोर्की ङाज्‍याङ ङाज्‍याङ राजनीतिक दल। छुट्टुन, छुट्टुन लोकतान्त्रिक धारला नेतृत्व लबा पार्टी तन सरकारी प्रयत्न अलदिन छ्‌याम थे सत्ता साझेदारीला प्रक्रियारी तत्कालीन नेकपा माओवादी, आन्‍दे नेकपा माओवादी केन्द्रदेन छ्‌याम लबाला सहमति नु, भद्र सहमति नु कारण आलबा तै, आन्‍दे अन्तिम अवस्थारी बाध्यात्मक स्थितिरी ह्राङसे चु राजीनामा पिन्‍बाला हिन्‍ना। सरकारदा पिन्‍बा समर्थन फिर्ता किन्‍सी ह्राङनी सरकारग्‍यामसे फिर्ता चा हबा हिन्‍ना, चुह्रङ् लसी सुङ्ला सेला। दाते तिनी चखेन जुन ह्राङनीसे सरकारदा पिन्‍बा समर्थन फिर्ता किन्‍सी मुला, अनि दाते चखेन लेप्‍पा लेप्‍पा समाचार तिग हाबागेन मुला भिसमी, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीसे संसदरी निसी सामना लला, संसदरी अविश्वासला प्रस्ताव बसैनोन थेला सामना लला भिसी पाङ्सी चिबा मुला। अनि चु संसदला जोड घटाउ लबा धुइरी मधेसी मोर्चासे दातेला सरकारदा जुन केपी ओली नेतृत्वला सरकारदा समर्थन पिन्‍जी भिसमी ह्राङनीमी फेल तला नि ज्‍योज्‍यो? पाङ्बा चा मान्‍दे केपी शर्मा ओलीसे थे सुङ्दिबा मुला, थे सुङ्बा चा थे सुङ्दिबा मुला। तर थेला अर्थ त जे तुक आरे। हान्‍दे भर्खर नेकपा एमालेला स्थायी कमिटीला बैठक चिबन लेङ मुला। र नेकपा एमालेला स्थायी कमिटी बैठक चिबा भन्‍दान ङाच्‍छान थे पार्टीला प्रभावशाली नेता वामदेव गौतमजी सुत्तैनु केपी ओलीला घमण्डदेन छ्‌याम अराजनीतिक संस्कृतिला कारण जे हान्‍दे चु एकदम मुलुकरी अप्रिय खालला जे राजनीतिक घटना घटिदिजी, परिघटना घटिदिजी। बि थे जे प्रतिक्रियानु जनाइदिजी नलमला। थेला मतलब ता भिसम, चु हान्‍दे नेकपा एमाले संसदला बहुमत सिद्धि लबाला लागिरी थे सामना लबाला लागिरी थे प्रक्रियारी अगाडि बढ्दिसेला सम्भावना एकदम कम सम्भावना मुला। तैसेन थेन पार्टीला नेतामाथि सुत्तैनु भद्र सहमति कार्यान्वयन आलबादेन छ्‌याम चु विपक्षी दलमागदे त सरकारी सहभागिताला लागिरी प्रयत्न आलना कि घमण्ड ओन्‍बाला कारण चु स्थिति पैदा तबाला हिन्‍ना बिजिन मेन्‍जम। पहिलो कुरो थेन थे प्रक्रियारी बढ्दिसेला सम्भावना कम मुला, नैतिकतामा थे जे तुरुन्त राजीनामा पिन्‍तोःबा। कथं कदाचित ह्राङसे सुङ्बा ह्रङ्‌बान तेरेम संसदरी बहुमत फेस लबारी अगाडि बढ्दिजी भिसम, तेरेम मधेसी माझी भोट पिन्‍नु हो भिबा ह्रङ्‌ला अड्कलबाजी मुला। पहिलो कुरो, मधेसी दलगदेसे हान्‍देसम्म संविधान निर्माण र तारो घोषणाला प्रक्रिया हेन्‍से जुन असहमतिला मुद्दागदे उठाइदिबा मुला, थेप्रति थेनी इमानदार मुसम र थेप्रति थेनी नैतिक हिसाबसे जवाबदेही मुसम थे ओली सरकारला नेतृत्वदा ओह्रङ्ले थेन्‍से भोट पिनातोःसेला। कथं कदाचित पिन्‍जी भिलैनु पनि फेरि संसदला छङ्‌मा भन्‍दा ङाच्‍छान दल नेपाली कांग्रेसदेन छ्‌याम तेस्रो दल नेकपा माओवादी मिल्‍दिजिन म्‍हेन्‍सम थे बहुमत सिद्धि तसेला चा थे सम्भावना पटक्कन आरे। दारिमी, चु थामा ङाला विचाररी ता भिसम थे जे थे सुङ्लैन पनि, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीसे थे सुङ्लैन पनि, यथार्थरी चा थे स्थितिरी मुलुक दोसेला खालला सम्भावना आरे। आरे। ह्राङसे थेह्रङ् सुङ्स्‍युला। दारेमी दातेला चु संसदला जोड घटाउ च्‍याबा धुइरी ठ्याक्क माओवादीदेन नेपाली कांग्रेस गुङरी जुन एकीकृत तसी जुन खालला सत्ता समीकरण निजी भिसम 10 जना संसदला आवश्यकता म्राङ्जी। दारेमी नेकपा एमाले नेतृत्वला सरकारदा मधेसी मोर्चासे समर्थन लजी भिसमी 23 संसदला जेन आवश्यकता म्राङ्जी। मधेसी मोर्चादेन छ्‌याम 34 वटा संसद मुला। ह्राङसे सुङ्ला सिजी। चु सफल आत भिसी सुङ्ला सिजी। दारेमी अर्को प्रश्न त ह्राङदा तिग मुला भिसमी दाते य्‍हुल्‍बागदे प्राकृतिक प्रकोपग्‍यामसे पीडित तसी चिबा अवस्था मुला। सङ्गुलसे ठुङ्ना लबा पोर फान्‍बारी अझैनोन दाते लोलो लोलो ग्‍लारी स्‍योङसे ब्‍योङसे चिबा मुला। लोलो लोलो ग्‍लारी डुइसे नाङ्सी य्‍हुल्‍बागदे आक्रान्त तसी चिबा मुला, पीडित तसी चिबा धुइरी सरकारसे मी य्‍हुल्‍बागदेदा राहत बोलातोःबा, राहत पिन्‍तोःबा धुइरी मी ह्राङनी मी सरकार परिवर्तनला खेलरी वाङ्सी जिलो मी ज्‍योज्‍यो, चु ज्‍यबा हिन्‍ना र? चु ह्राङसे सुङ्जी थे निश्चितै रूपरी चु स्थिति हाबा आतसेला मुबला। तैसे भिसम चु हान्‍दे चु बेलारी सरकार परिवर्तनला खेलरी राख्‍ती भन्‍दा मुलुकला समस्या समाधानला तर्फरी सरकार लाग्‍दी तैसे हो, थे ह्राङला भनाइ ठिक हिन्‍ना। तर हान्‍देसम्म थेला लागिरी चु भूकम्प पीडित अथवा सङ्गुलग्‍यामसे पीडित जनतादा राहत जे आहिन, पहिला उद्धारला प्रक्रिया हिन्‍ना। उद्धारला प्रक्रिया, पहिला खोजला प्रक्रिया नु तेरेम सम्पन्न तजी, उद्धारला प्रक्रिया नु सम्पन्न तजी, ज्‍यबा तला न आतबा तला नु थे प्रक्रिया थुम्‍जी। थेला लिच्‍छा राहतला प्रक्रिया नु अगाडि बढ्दिजी, थेनु ज्‍यबा तला न आतला न पनि, थेनु कोर्की प्रक्रियाग्‍यामसे थेला अन्त्य लजी। तर हान्‍दे पुनर्निर्माणला प्रक्रियारी राज्य जति गम्भीरता तसी मुबा थे समेतनो आतबा तै, थे समेतनो आतबा तै हान्दे चु परिस्थिति हाबला हिन्ना। ङनी ङन्‍जीमासेनो चु हान्दे नेकपा माओवादी केन्द्रसे जुन कदम चाल्दिजी, चु कदम चाल्दिबला मुख्य कोर्की कारण चा चुनु हिन्ना। थेह्रङ् तबा तै चु ज्‍यबा, चु आज्‍यबा तलैनो पनि चु बाध्यता हेदाले चु ङाच्छाला सरकारसे थे काम सम्पन्न लबा सवालरी जति गम्भीरतासे अगाडि बढ्दी थे नु तबा हामी तेरे नु थे सरकारला भर पर्दै जाले अथवा थे नेतृत्वला सरकारला भर पर्दै जाले बाँकी तेरेला बिन्नी नु चु सङ्गुलग्यामसे प्रताडित नेपाली जनता त, जनतासे अपेक्षा लबा अनुसारला पुनर्निर्माण कामला अगाडि बढाइदिबा आमसिला तबा तै नु, हान्दे चु खाल्ला स्थिति हाबलै हिन्ना। थेह्रङ् लबा तै तबा तै नेपाली जनतासे ता कोतोजी सुङसम, चु ङाइ सुरुरी पाङ्‌बाह्रङ् भन, विभिन्न सहमतिगदे कार्यान्वयन आलबा कारण मी थे प्रश्नन मुन मुला। मुनन मुला। थेला अलावा चु ह्राङसे सुङ्बाह्रङ् भन, चु सङ्गुलग्यामसे प्रताडित, उत्पीडित चु जनसमुदायत राज्यला तर्फग्यामसे जे जति काम पातोसिनोबो थेनु तबा हमनी। दारिमी, ज्यू, ज्यू। चु थामा, ज्यू, ज्यू। ङाइ तुनबरी, ज्यू, ज्यू। चु थामा तिग ङ्योइला भिसमी राज्यसे लबारी आहामजी, य्हुलबादा पिन्बारी आहामजी, थे कारणसेन सरकारदा पिन्बा समर्थन फिर्ता किन्बा हिन्ना भिसी ह्राङसे सुङ्ला सिजी। थे सरकाररी मी उपप्रधान ह्रङ्बा, अनि गृह मन्त्रालय ह्रङ्बा, अनि सामान्य प्रशासन मन्त्रालय ह्रङ्बा शक्तिशाली मन्त्रालयगदे ह्राङनीलान यारी मुबा नि, ह्राङनीसे जति लास्‍यु जो मोरङ हिन्‍समी। थे ठिकन हिन्ना। उसुतम सुङ्गिन सुङसङ गृह मन्त्रालय नु, सामान्य प्रशासन मन्त्रालय नु, ऊर्जा मन्त्रालय नु, उपप्रधान मन्त्रालय नु। अत्यन्त महत्त्वपूर्ण सिँचाइ लगायतला मन्त्रालय नु ङालान नेतृत्व मुबा तलैनु पनि। ङनी मानला कोर्की दुखी जो तासुङसम सरकार तारो मन्त्रालय मी किन्जी, तर थे मन्त्रालयगदे त स्वतन्त्र ढङ्गसे के लबा खाल्ला वातावरण नो आन्देला प्रधानमन्त्रीसे आसेगनी। लासो। ए भिसम चु क्याबिनेट सिस्टमरी ह्राङदा नो जानकारी मुला कि क्याबिनेट सिस्टमरी राज्यला तर्फग्यामसे लबा हरेक निर्णयला जिम्मेवार दिन्छम जवाबदेही त प्रधानमन्त्रीग्यामसे तगौला। तै भिसम प्रधानमन्त्री जे ओके भिजी भिसम, त्यो सरकारी सहभागिता थे मन्त्रालय सम्हाल्दिबा मन्त्रीगदे मोक्कन तिलोपट्टि रासिदाले प्रधानमन्त्री जे जा अर्को तिरुपति राति भिसम निर्णय तैबले ते प्रधानमन्त्री जे जो अडान किन्‍मौला अथवा जो भनाइ थान्‍मौला थेन मुख्य निर्णय तमौला। पहिलो कुरो थे हिसाबसे नो, चु क्याबिनेट चु तारो प्रधानमन्त्री सिस्टमरी थे कुरो न्‍याङजी बुद्धि दोजी। अर्को कुरो ता भिसम, चु हान्दे मन्त्रालयगदे मी न्‍याङला नेतृत्वले तजी। तर ता भिसम हान्दे पुनर्निर्माण प्राधिकरण भिबा चुन टोन संस्था सोंगल होला, जुन चु सरकार भन्दा नु छुट्टोन तथा सम्पूर्ण अधिकार तथा विनियताले प्राधिकारपूर्ण है, प्राधिकारपूर्ण चाहिँ कोर्की चा स्वतन्त्र खालला संस्था नु ते निर्माण तजी जो प्रधानमन्त्रीला अधीनस्थ तबौला थे। लासो। थेजी अन्देसम जे जति काम लजी, थे काम नु एकदम राजनीतिक पूर्वाग्रहग्यामसे चा थे निर्देशित मुला। तब जस्तो कि अन्य न्याङ्गे नामसरी से हिराले उसु खोज्युसम, राजनीतिक भेदभाव दिन्छम आग्रहला कारणसे याङदोसेला जनता जे, फेरि परिचय पत्र याङबा रे, आयाङदोसेला मिजिनु परिचय पत्र याङदिबा मुला। लासो। हैन, थे कोर्की उदाहरण जे पाउँदिबा ङाइ, है। हिन्ना। थेला साथ साथरी परिचय पत्र याङबा जनता जे सुत्तैनो हान्दे पुनर्निर्माणला काम चा निर्धक्क तरिकासे अगाडि बढाइदिबा खम्बा आरे। थे थाङमन ता ढिला सुस्ती दिन्छ्याम राजनीतिकरणला कारणसे ग्यामसे, प्रधानमन्त्रीला कोर्की राष्ट्रप्रति, जनताप्रति थे चु सङ्गुलग्यामसे पीडित जनताप्रतिला संवेदनशीलताप्रति उदासीनताला कारण चाहिँ थे खालला स्थिति पैदा तबला हिन्ना। थेह्रङ् तबा तै थेरे ल्हाना च्‍याङ्ना जिम्मेवारी मी थे सरकाररी सहभागी दलला कारण जे ङनी माकिन किन्दोजी, तर वास्तविकतारी सुङ्गेनी सुङसम ङन्ना कारण जे भन्दा नु ङनी माला दलला कारण जे ङनी माला फेरि मन्त्रीगदेला कारण जे भन्दा नु ङनी माकी किन्बा मन्त्रालयला कारण जे भन्दा नु चु सरकारला नेतृत्व तेन्‍छ्‌याम थेला चु एकदम त पूर्वाग्रहीपूर्ण गतिविधि दिन्छ्‌याम संकीर्ण सोचला कारण चु स्थिति पैदा तबला हिन्‍ना। ह्राङनीसे ज्‍यना लसी गे लस्‍युबारी आहाम स्‍युजी। धर्मी दाती त च्यानाले गे लबा स्थिति सिर्जना आलनी। र थे ङनीमाला जिम्मारी भन्‍दैन, थेला जिम्मा, थे जिम्मा चा प्रधानमन्त्री स्वयं जे किन्दोसेला खालला चाहिँ स्थिति मुला। हिन्‍ना। दारेम चुनोन कारणसे लसी सरकारग्‍यामसे फिर्क्याप थोन्‍स्‍यु मुला। सरकारदा ह्राङनीसे दोन्‍बा समर्थन फिर्ता किन्‍स्‍यु मुला। दारेमला समस्याला समाधान चा हानङ पट्टियोम जिज्‍यु? तेरे ता भिसम पहिलो कुरो, थाङ्बा भन्दा सजिलो चा, नैतिक हिसाबसे नो हाम्‍देला प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीसे राजीनामा पिन्‍दोजी। आपिन्‍नी भिसम ह्राङसे तोला सुङ्बा ह्रङ्‌बान छिटो भन्दा छिटो संसदरी बहुमत सिद्ध लबादा थेसे प्रयत्न लदोजी। बहुमत सिद्ध लसीदाले थेलान नेतृत्व कायम तजी भिसम चुरीम राजनीतिक हिसाबसे ङनीमासेन ङ्‌यान्‍दोजिन का। हिन्‍ना। थे सिद्धान्त नि भिसम चाँडो भन्दा चाँडो सकभर एमाले समेतला सहभागितारी राष्ट्रिय सहमतिला सरकार बन्‍दीदोजी। राष्ट्रिय एमाले समेतला सहभागितारी थे आतनी भिसम, हान्‍देला भन्दा तिग फराकिलो। ह्राङसे तोलन सुङ्जी, तेरे सुङ्बा तेरे एमाले जे बहुमत सिद्धि लदोजी भिसम थेन्‍दा चेप्टाकी बढी मतला आवश्यकता मुला। दोस्रोपट्टिला तेरे नेपाली कांग्रेस नेकपा माओवादी केन्द्र समेतला सरकार च्याङ्जी भिसम थेन्‍दा च्याङ्ना मुसैन योसेला मला सुङ्जी थे च्याङ्ना तोसेला नारे तै भिसम हान्‍दे सामान्य बहुमत योना लबला लागिरी मी, चु सरकारी सहभागी दलगदे मध्ये राप्रपा नेपाल नो मुला, ओच्‍छे राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नो मुला, ओच्‍छे विजय गच्छेदार मधेसी दलगदेला तर्फग्‍यामसे विजय गच्छेदार नो मुला। थेगदे थाङ्मासेन हान्‍दे, आन्तरिक हिसाबसे, कमरेड प्रचण्डसे जुन पहल कदमी किन्‍छु दिमा मुला, थेला लागिरी थेनीमासेन आन्तरिक हिसाबसे सहमति पिन्‍दिन मला मुला। थेह्रङ् तबा छिटो भन्दा छिटो केपी शर्मा ओलीसे नैतिकताला हिसाबसे प्रधानमन्त्री पद ख्‍लासीदाले, पुष्पकमल दाहाल प्रचण्डला नेतृत्वरी राष्ट्रिय सहमति, हमसम राष्ट्रिय सहमति सम्भवतः नि भिसम बहुमतला सरकार स्‍य्‍हाङ्बाला लागिरी थेसे क्‍याम खुलस्त लाजी भिसम लदोसेला चा हान्‍देला तत्कालीन समस्याला समाधान महत्त्वपूर्ण चाहिँ राजनीतिक तारो घटनाक्रम चाहिँ प्रक्रिया थे अनुसार अगाडि बढाइदिबाला लागि थेसे सहयोग गरिरहेको स्थिति मुला। दारेमी चुमी स्थिर आतजी निमाले जिज्‍यु। दारेमी, जुन प्रचण्ड नेतृत्वला सरकार गठन तला न्‍हाङगर, दारेम बहुमतीय हिसाबसे च्‍यागे भिसमी, कांग्रेसदेन छ्‌याम माओवादी केन्द्रदा च्याङ्ना संसद तोला, 10 जना संसद मुसम छ्‌योला। एमाले नेतृत्वला सरकारदा ल्‍हानान संसद तोला, 23 जना संसद तोला। थे हिसाबसेन कांग्रेसदेन छ्‌याम माओवादी केन्द्रला सरकार स्‍होबा लगभग लगभग निश्चित म्राङ्सी जिन्‍बा मुला। न्‍हाङगर निसी माओवादी जुन नेतृत्वला सरकारदानोन गुना लबारी हामला नि, चुमी स्थिर सरकार आतजी नि ज्‍यू। जनतासे स्थिर सरकार हाइमा याङ्लो मी? थे ह्राङला भनाइ ठिक हिन्‍ना। थेरी स्थिर सरकार स्‍य्‍हाङ्बाला लागिरी मी हान्‍देसम्म ङनीमासे प्रयत्न लबाला नि हिन्‍ना है। थे आतबादेन मी बाध्यात्मक स्थिर ङाइ तोला सुरु पटक पटक पाङ्दिन्‍जी। चु नेपाली जनताला, चु नेपाली राजनीतिरी कोर्की दुर्भाग्यपूर्ण पक्ष हिन्‍ना चु। पटक पटक राष्ट्रिय सहमति सरकार बन्‍दिबा हम्बा अथवा बहुमत प्राप्त दल निर्माण तबा हम्बा, तेन्‍ग्‍याम ते स्थिर खालला सरकार बन्‍दिबा हम्बा चा चु नेपालला चु संक्रमणकालीन राजनीतिक परिवेशरी हान्‍दे एनाइन सुरुहेन्‍सेन थेन खालला नियति भोक्तित्व खालला स्थिति चा मुला। तलैन पनि फेरि य्‍हाङसे अधिकतम प्रयत्न धन लतोःजी, तर आतनी भिसम मी फेरि जस्तो स्थिति विकास तसी अब थेन अनुसार मी अगाडि बढ्दितोःजी का। चु य्‍हाङला चाहना भन्दानु, तेरे नेपालला हान्‍देला राजनीतिक अवस्था जो खालला मुला चु तरल खालला। फेरि चा चु राजनीतिक दलगदे गम्भीरतापूर्वक अगाडि बढ्दिबा आहम्बाला परिणाम हिन्‍ना चु। दारेमी दाती ह्राङनीला पार्टी एकीकृत तबा मुला। तिलमा एकीकृत नेकपा माओवादी मुबा, तिनी नेकपा माओवादी केन्द्रला रूपरी ह्राङनीला पार्टी ङाछाङ वाङ्सी चिबा मुला। अझैनोन ह्राङनीला पार्टीला ङाझेङ नेता, पहिलाला ह्राङनीला पार्टीला ङाझेङ नेता बाबुराम भट्टराई तिग्लुगी बढी मुला। तसैनोन ह्राङनीला पार्टी दाते एकीकरण तबा मुला, नेकपा माओवादी केन्द्रला मिनग्‍यामसे दाते पार्टी सञ्चालन निमुला। ह्राङनीला पार्टीला अवस्था दाते हारङ्बा मुला जुजु? ङनीमाला पार्टीला अवस्था हान्‍दे सापेक्षिक रूपरी क्रान्तिकारी शक्तिगदेला ध्रुवीकरण तबा प्रक्रियारी अगाडि बढ्दिबा खालला स्थिति मुला। जुन कुरो ह्राङसे सुङ्बा ह्रङ्‌बान, तिल्‍लान चु पार्टीरी विभिन्न कालखण्डरी, विभिन्न स्तररी क्रियाशील नेता कार्यकर्तागदे जो विभिन्न असहमतिला कारण उन्जिताले अलग तबान मुबा, थे पार्टीगदेसे ह्राङला फुटला औचित्य पुष्टि लबा आखम्‍बा देम्‍मे अन्‍दे चु पार्टीरी फेरि तोसी ताबला मुला। थेनीमा तेरे राष्ट्रिय स्तररी कोर्गी एकता सम्पन्न तजिन्‍जी। तेरे प्रादेशिक स्तररी एकता प्रक्रिया सम्पन्न तबान लेङ मुला। ते प्रादेशिक स्तरला एकता प्रक्रिया सम्पन्न तबा देम्‍मे तेरे स्थानीय स्तररी नु एकता सम्पन्न लसी विभिन्न जनवर्गीय संगठन मोर्चागदेरी एकता सम्पन्न लसी तेरे छिटो भन्दा छिटो तारो स्थानीय स्तररी सम्मेलनगदे सम्पन्न लहेजाले चु हान्‍देला एकता प्रक्रिया त अन्तिम रूप पिन्‍बा त राष्ट्रिय महाधिवेशनला तयारीरी अगाडि बढ्दिसेला भिबा निर्णय लबाला मुला। अन्‍दे ङनी देशभरलान नेता कार्यकर्ता थेन योजना अनुसार अगाडि बढ्दै मुला। जजाकी अनुमान लला सिगोले ह्राङनीला चु पार्टीला महाधिवेशन लिच्छा जुन तत्कालीन एकीकृत माओवादी, नेकपा माओवादी 64-65 सालरी जुन खालला जनाधार मुबा, जुन जनतासे ह्रो लबा मुबा, थे स्थितिरी दोबारी खम्‍ला? ङनीमाला चाहना तेन उद्देश्य चा थेन हिन्‍ना है। र थेन उद्देश्य अनुसार हान्‍दे छाङमासेन विगतरी चु फुट विभाजनदेन छ्‌याम थेला परिणाम, जुन पीडादायी अवस्थारी छाङमासेन बिहोर्जी दोजी, थेग्‍याम शिक्षा किन्‍जी ताले थेले चु अलग अलग तसी थिसी जनता त अब निराश तबा खालला चा अवस्था सिर्जना लसी ताले य्‍हाङसे ङाच्छाङ गल्ती लजी। तेरे थे गल्ती दोहोर्‍याइदिने कि तेरे जनता त फेरि निराश तना लबा आहिन कि जनता त क्रान्तिकारी जनसमुदाय त उत्साहित नु तना लतोःजी। ते य्‍हाङ हान्‍दे थिसीदाले जुन खालला उपलब्धि प्राप्त तबला मुला साह्रो, के अरे, आन्दोलनसे जति उपलब्धि प्राप्त लबला मुबा, थे नु फेरि य्‍हाङ थिबला थिबन तजी भिसम थे त रक्षा लबा खम्‍सेला नु स्थिति नु आतसेला तजी। थेह्रङ् तबा जनता त आन्दोलनला उपलब्धिला वरिपरि गोलबद्ध लसीदाले थे आन्दोलन उपलब्धिगदे त सुरक्षा लबान जनता त उत्साहित सेङसीदाले बाँकी आन्दोलन जे प्राप्त लबा आखम्‍बाला बाँकी उद्देश्यगदे नु प्राप्त लबाला लागिरी अगाडि बढ्दितोःजी भिबा चा ङनीमाला उद्देश्य हिन्‍ना। तर तेरेम छाङमान उद्देश्य, छाङमान दलसे, छाङमान पार्टीसे, छाङमान नेता कार्यकर्तासे च्‍याबान थान्‍लाइन भने फेरि परिणाम हातेबा ताम भिबा कुरो थे भविष्यला गडबडी मुला। तर ङन्‍दा ता विश्वास मुला भिसम, जनता आन्‍दे चु पार्टी एकताला प्रक्रियासे निकै उत्साहित तबला मुला। आन्तरिक हिसाबसे चु संगठनात्मक एकताला प्रक्रिया केनाले सम्पन्न लबाम भिसम थे उद्देश्य प्राप्त लबा ङनी सक्षम तला भिबा चा ङादा विश्वास मुला। या, ज्‍योज्‍यो गेताङला दुई लिच्छाला ताङरी धोगो मुला। ङाइ ङ्‌योइबारी म्‍लेबा ज्‍योज्‍योसे सुङ्‌गे म्‍हन्‍बा तिगै ल्‍याङ्बा मुला, सुङ्ला सिगोले। ते ह्राङसे ङादा चु मौका ननाङ स्‍युजी। चु आन्‍दे ङनी देशप्रति, जनताप्रति र मुलुकला हितप्रति संवेदनशील हिसाबले जो नेकपा माओवादी केन्द्रसे ह्राङ चिटिबा मौजुदा सरकार क्लासिदाले छार सरकार स्‍य्‍हाङ्बा उद्देश्यग्‍यामसे सरकारला समर्थन फिर्ता गेन्‍बा मुला। थे निर्णयप्रति विश्वस्त तसिदाले मुलुकरी, के अरे, नेकपा माओवादी केन्द्र अगाडि बढ्दिबा कदम त छाङमाजेन साथ सहयोग नाङसेला मुला, तारो लस्‍युसेला मुला पाङ्बा अपेक्षा चा ङाला मुला। चु ङाला भनाइ चा चु ह्राङला चु केदाङ मार्फत आम नेपाली जनसमुदाय, खास गरी तामाङ जनसमुदाय, थे बाहेक, थेला अतिरिक्त चु उत्पीडित छाङमान आदिवासी, जनजाति, दलित, मधेसी धिन्छ्याम उत्पीडित छाङमान मुक्कन उत्पीडित जनसमुदाय त चु सन्देश प्रवाह लबा मौका ह्राङसे नाङस्‍युबाला कारण चाहिँ ह्राङदा ल्‍हाना ल्‍हानान धन्यवाद मुला। ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे मुला ज्‍योज्‍यो, ह्राङसेनोन दातेला समसामयिक राजनीतिक विषयवस्तुला सेरोफेरोरी स्‍युसी ह्राङला सेमताम थान्‍ना स्‍युजी, अनि दातेला सरकारग्‍यामसे तिग्‍दा समर्थन फिर्ता किन्‍दोजी, तिग्‍दा समर्थन फिर्ता किन्‍बा हिन्‍ना भिबा थुम्रीनोन तिगै ल्‍याङ्मुगदे सुङ्ला सेजी। ह्राङदा ल्‍हाना भिमा ल्‍हाना थुजेछे मुला ज्‍योज्‍यो, फेजी टेलिफोनग्‍यामसे। थुजेछे, थुजेछे। लसो, थुजेछे। दाते मुबा नेकपा माओवादी केन्द्रला सचिवालय मुल्मी लछ्यामरी ङाच्‍छाला माननीय युवा तथा खेलकुद लोन्‍पो हितबहादुर तामाङ। तामाङ य्‍हुल्‍बा न्‍हङरी हितबहादुर तामाङदा ल्‍हानान तामाङगदेसे ङोसेस्‍युबा मुला, ल्‍हानान तामाङगदेसे ङोसेबा मुला। हितबहादुर तामाङ तामाङला कोला तसी नेपाल सरकारला लोनपोनोन दोःसी जिन्‍बा व्यक्तित्व मुस्‍युला भिसमी दाते नेकपा माओवादी केन्द्रला सचिवालय मुल्‍मी मुस्‍युला। तिनीला डोन्‍बो हितबहादुर तामाङदेन छ्‌याम लबा अन्तर्वार्ताला गेताङ चुरीन थुम्‍बा मुला। न्‍हङगरला गेताङरी ह्रुप तला, तिनीला गेताङग्‍यामसे ङा गेताङ सेङखेन ह्राङनीलान ह्रो तीर्थ तामाङ फेजी। लसो फ्‍याफुल्‍ला।